आप मन ला सबला जय जोहार। मोर पिछले वीडियो ला बहुत आदमी देखिस, सराहना करिस और वो सराहना से उत्साहित होकर फिर मैं आपके पास एक वीडियो लाहूँ। हमर छत्तीसगढ़ में जब छट्ठी होथे ना, जब कोई महिला, स्त्री बच्चा ला जन्म देथे, तो छठवा दिन में छट्ठी मनाथे। तो छट्ठी के दिन मुनगा अउ बरी के साग काबर बनाथे? अदौरी बरी, उड़ीद दाल के बरी अउ मुनगा ला मिला के सब्जी बनाथे, साग बनाथे, तो काबर बनाथे? दरअसल पीछे एकर कारण ये है कि भाई, जब कोई महिला बच्चा ला जन्म देथे ना, कोई स्त्री बच्चा ला जन्म देथे ना, तो ओकर शरीर से लगभग ना 4 से 5 साल के कैल्शियम शरीर से बाहर आ जाथे। और कैल्शियम बाहर, इस मतलब पूरा हड्डी कमजोर होना ही है, प्रोटीन बहुत मात्रा में बाहर निकल जाथे, खनिज लवण शरीर से बहुत भारी मात्रा में बाहर आ जाथे। तो एकर पूर्ति बर का करिस कि हमर सियान मन जानत रहिस पहिली ले कि एक मुनगा एक अइसे साग हे जेमे भरपूर मात्रा में कैल्शियम होथे। तो वो कैल्शियम के पूर्ति के लिए ना मुनगा के साग ला अनिवार्य रूप से करिस छट्ठी के दिन कि भाई, इही बहाना लोगन कम से कम ये अपन घर के बहू बेटी ला खवाही मुनगा के साग, तो ओकर शरीर में जो कमजोरी आ चुके रही कैल्शियम की कमी से, ओकर पूर्ति की जा सके। उरिद दाल के बरी, अदौरी बरी एकर सेती खवाए जाथे कि ओकर शरीर में जो प्रोटीन की कमी हो गई रहिसे, खनिज लवण के जो कमी हो गई, कार्बोहाइड्रेट जो ऊर्जा देथे, शरीर ला ताकत देथे, ओकर कमी हो चुके रहिथे, ओकर पूर्ति करे बर ना अदौरी बरी ला मिक्स करे जाथे। मुनगा में भरपूर मात्रा में कैल्शियम होथे, मुनगा में भरपूर मात्रा में खनिज लवण होथे, तो कैल्शियम, फास्फोरस, मैग्नीशियम भरपूर मात्रा में होथे। तो ओकर पूर्ति करे बर ना मुनगा अउ बरी के साग ला अनिवार्य रूप से नेंग अउ परंपरा रिवाज बनाइस। है ना, बहुत बड़े बात कि हमर सियान मन भी जानत रहिसे कि शरीर में कैल्शियम के, प्रोटीन की कमी होथे, ओकर पूर्ति कहाँ से की जा सके। आजकल तो भले बहुत दवाई निकल गए हैं, कैल्शियम के बड़े बहुत गोली आथे, लेकिन पहली तो ये सब सुविधा नहीं रहिसे। वो समय के ये नेंग परंपरा चले आथे, तो कतना अच्छा हमर सियान मन ह जानत रहिसे, मैं ये आप ला बताना चाहत हूँ। तो ये नेंग, ये परंपरा कोई साधारण या छोटे मोटे परंपरा या नेंग नो हे, ये निश्चित ही ओकर, वो माता, वो बहन जो बच्चा ला जन्म दे ना, ओकर शरीर में कैल्शियम, प्रोटीन, मिनरल्स के पूर्ति, खनिज लवण के पूर्ति करे बर ना ये साग ला अनिवार्य रूप से करिस हे। अब एकर संग में सगा सोदर ला भी खवा देथे, काबर कि भाई एक झन बर तो बनाए नहीं ना भाई, अब आहे तब, और सगा सोदर ला खवाही त जानही भी मुनगा बरी खाथे, त उहू मन दूसरा ल बताही। तो ये रिवाज ह, ये नेंग ह चलते रहिथे। तो ये एकर लोगन ला एक शिक्षा भी देथे यहाँ कि भाई एकर से हम, जो गर्भवती महिला जो अभी बच्चा ला जन्म दिस हे, ओकर शरीर में कोई कमी नहीं हो, ओकर पूर्ति के लिए एला, ए बरी अउ मुनगा के साग के परंपरा ला चालू करिस। ये जानकारी अच्छा लगिस तो आप वीडियो ला आगे शेयर करो, लाइक कर दो, अब सब्सक्राइब भी कर दो। धन्यवाद।